भरोटी कै बांधूं री सै रस्सी नै, के बेरा क्यूकर क्यूकर अळझ पळझ कर राखी सै। पल्ली छोटी पड़ ज्या सै घास में। के करण लाग री सै? के करण लाग री सूं? घास ल्याऊं ना, उस पल्ली में थोड़ा सा घास आवै सै। न्यू सोची अक ले वो कर ल्यूं, ये रस्सी बांध ल्यूंगी, चोखा भरोटा हो ज्या। ठीक सै, रस्सी रस्सियां छोड़, बैठ, तन्नै खुशखबरी सुणाऊं। खुशखबरी? तावळा सुणा। अच्छा, हाँ। घणी तावळ लाग री के? हाँ, या तो सही, खुशखबरी की तो तावळी लाग्या करै। छोरी का रिश्ता पक्का कर दिया सै। पक्का कर दिया? हाँ। अच्छा, स्याणा, मैं तो इसे चिंता में बैठी थी, के बेरा म्हारा तो इसा अनपढ़ कुणबा, भोळा बावळा सै, अर वो म्हारा रिश्ता ले भी लेंगे के? मेरी बात सुण, रिश्ता क्यूं कोनी ले लेंगे? अपणी छोरी में के कमी सै? Our new कह्या करैं स्याणी, छोरी तो अपणा भाग लेके आया करै है। हाँ स्याणा, ठीक कह सै, बेटी तो अपणा कर्म लेके आया करै, चाहे दो, चाहे चार हो, सब अपणी अपणी किस्मत भगवान पै लिखवा के आवैं सैं। ठीक सै, सुथरा काम हो गया। ठीक सै, इब तो राजी सै, सारी हाण टेंशन राखी जाई। और राजी क्यों ना सूं, इतनी लाड प्यार तै बेटी पाळी सै, पढ़ाई सै, हैं? और बस माँ बाप तो न्यू सोच्या करैं, बेटी कती हाथां पै रह, इसे घर में जा। मेरी बात सुण, इसा ए घर सै, पढ़े लिखे, समझदार, बढ़िया आदमी सै। अच्छा। हाँ, बस। छोरी है ना, राज करेगी उड़ै। न्यू कह्या करैं माँ बाप तो भाई, बेटी सुखी रह तो माँ बाप भी चैन तै सोवैं, सुख चैन तै रहवैं। अर जिसकी बेटी दुखी हो, उनकी तो दिन की भूख अर रात की नींद सबकी मुड़ ज्या सै। ठीक है स्याणी, या बात तो। और देख, बेटी नै ब्याह देणा है तो माँ बाप सै गंगा नहाए हो ज्या सैं। और वा देख सांवतरी बेचारी छोरी नै ब्याह की रात दिन रोई जा सै। आप तो घणा ठाडा घर देख लिया, 15-16 किल्ले सैं उसकै, हैं, अर वा छोरी दे दी, वा इतनी पढ़ा लिखा दी, वा खेत का काम करदी रहवै सै, अर बेचारी कै गेली सारी हाण कळेस रही जा सै, मारा पीटी राखै। वा तो न्यू कहै सै घर नै भी बैठी सै, ले जांदे कोनी उसनै। तो गोबर का, कूड़े का अर खेत का तो वा छोरी कोनी करदी, अर वो न्यू लेके कोनी जांदे, वो न्यू कहैं सैं हम तो सारा काम ल्यांगे, अर आगै ना पढ़ावां अर ना हम नौकरी लावां। तो या तो सांवतरी गलती है स्याणी, उसनै ना बाळक तै काम सिखाणा चाहिए। अब बेटी डांगरां का भी कर, खेत का भी कर, घर का भी कर। बावळी बात करै सै, जो बाळक पढ़ै लिखै सै आजकल, वो कड़ै डांगरां का काम करै सै? वो तो बस अपणी पढ़ाई जाणै अर स्कूल तै कॉलेज तै घर, घर तै या ले किताब ठा के नै अर पढ़णा अर खेलणा, यो बाळक, मेरी बात सुण, छोरे नै सारे काम आणे चाहिए। न्यू कोनी एक पढ़ाई पढ़ाई कर ली तो पढ़ाई तै के हो सै बता? नौकरी लाग जा तो ठीक सै, ना तो काम तो घर का ही करणा पड़ेगा फिर भी। स्याणा, उननै पहले न्यू कही थी, हम आगै पढ़ावांगे। हाँ भर ली पहले तो, अर पाछै गए नाट। इब पढ़ा दी फिर? इब वा बेचारी घरां बैठी सै, सारी हाण रोई जा सै। न्यू कहेगी, देख, बेटी का आड़ै दुख हो सै। हाँ, तो उसकी तो जिंदगी खराब होगी और अगले की भी होगी, बता। चलो ले, न्यू कह्या करैं, बेटी तो किसे की दुखी ना रहणी चाहिए। मेरा एक दिन रोवै थी मेरै आगै भी, स्याणा के करूं, म्हारै तो न्यू दुख पड़ गया, न्यू दुख पड़ गया। मैं, भाभी गलती तो तेरी ए सै, बाळक नै सारी चीज सिखावै। ठीक है। ना तो गाळ भी कोनी मिलै अर ना अगले छोड़ैं। तेरे आळी बात भी ठीक सै, पर बाळक भी कोन्या मानते आजकल के, गोबर में बदबू आवै सै ना। तेरे तै देख ले, तन्नै सारी चीज सिखा राखी छोरी ताईं, अगले हाथ जागी ना तो अपणी बड़ाई होगी, हळकाई कोनी हो। काम में कतले बाळक काढणा चाहिए, अच्छी बात हो सै। फिर चलो ले, अगले की समझ सै, छोड़। अच्छा, न्यू बता, ले चाह प्या द्यूं? हाँ, चाह तो प्या ही दे, और के। चाह का टेम भी हो रहा है, तेरे पै चाह बिना कोनी डट्या जा। जा तावळी बढ़िया बणाइए। ठीक सै। अदरक अदरक गेर लिए। मधु। हाँ, रुकी भाभी। ननद, मैं भी चलूंगी। आ जा। आज तो जल्दी आ गई कॉलेज में तै। हाँ, जल्दी न्यू आ गई, आज लेक्चर लागे कोनी। अच्छा। हाँ, दो ही दिन लागे थे, फिर छुट्टी हो गई थी। पढ़ाई पुढ़ाई सही तो चल रही है? हाँ, पढ़ाई सही चल रही भाभी, तू बता। मैं भी जमा मौज में, पर किमे खा लिया कर, के बात माड़ी होती जा है? ना, इसी तो कोई बात कोनी। रहण दे। ताई ना आंदी के? अरे ना, माँ की थोड़ी आसन सी कोनी रहवै। क्या हो गया? किम्मे कोनी, वो ही शुगर, परहेज तो करै कोनी। कह दे तो फिर छो में आए जा। और उसके वो जबाड़ा भी तो लिकड़ गया था ना, वो भी चढ़वाया होगा। कड़ै? इब तेरा भाई चढ़वाता ही कोनी, न्यू बोले चढ़वा दूंगा, तो जीभ लपरके मारे जा है। कदे न्यू कह जलेबी लेके आओ, कदे न्यू कह बर्फी लेके आओ। तो थोड़े दिन संदलिया पे रहने दे। न्यू कहा करै बुढ़ापे में ना बाळकां जिसा मन हो जाया करै, तो इसी चीज खाण नै जी करया करै, खवा दिया करो। खुआण नै कौन नाटै उसनै, खाया पाछै उसका शुगर भी तो बढ़ जा है। इब शुगर भी तो कंट्रोल में करना उसका। हाँ, या बात भी सै भाभी। फिर वो है ना, इब बुढ़ापा में उनका ध्यान भी तो आपां नै रखणा पड़ेगा। ध्यान तो बतेरा रखूं, ना तो घर का काम करवाती, ना घेर का, और ऊपर तो तेरे भाई नै मौसमी कट्टा लाग गया, दोनों टाइम जूस काढ के प्याऊं सूं। चलो सही है भाभी, करी जाओ सेवा, पाओगे मेवा। मैं न्यू कहूँ थी, मेरे दो चार सूट सीण दे नै। कॉलेज में है ना फेयरवेल पार्टी है, उसमें जरूरत पड़ेगी। और ये पुराने हो रहे मेरे, एक आधा नया भी पड़ा रहेगा आण जाण खातर। अच्छा, एक बार भीतर ने मारिए निगाह। भीतर ने के निगाह मारूं, काढ लिए टेम। तने बेरा मेरे तेरी सिलाई पसंद आवे, ज्यादातर तो कहूँ हूँ ना, तो बतेरी सीमण आली बहू और भी गाम में। सिलाई तो पसंद आवे सै, फिर मैं भी के करूँ, घर का इतना हो जा है। तू कहेगी ना तो तेरे घर का एक आधा काम मैं करवा दिया करूँ, पर मेरे सूट सीम दे भाभी। ना, तू गेर जिए, रात रूत ना काढ दूंगी। चार ए सिमाऊं, ज्यादा ना कहती। चार? हम एक ड्रेस बनाऊंगी भाभी तेरे फेयरवेल की, ठीक सै? अब तो मैं एक सूट काढ दी, और बता, महीना में चार तू के मानेगी? जिद्दी सै जमा, सीम दूंगी। चला तो ही। आ जा। हेलो। हाँ जी। हाँ जी, आप चंद्रपाल के घर से बोल रहे हो? हाँ जी, मैं उनका लड़का बोल रहा था। आप कौन? जी, मैं तो, जो आपकी सिस्टर है मधु, जी। उसका होने वाला ससुर बोल रहा हूँ। अच्छा, नमस्ते मौसा जी। नमस्ते भाई, नमस्ते। आपके पापा कहाँ हैं? पापा तो नीचे होंगे शायद, मैं तो ऊपर पढ़ाई कर रहा था। चलो, कोई बात नहीं। हाँ जी मौसा जी। मेरी बात ध्यान से सुन, परसों मैं चाय पे आऊंगा और वहाँ बात होगी सिर्फ और सिर्फ दहेज की, ठीक है? ठीक है मौसा जी, बता दूंगा मैं। हाँ, आपके पापा को याद करके बोल देना। ठीक है जी। ठीक है, ओके, ठीक है बेटा, काट दे। चलो। किसके पास फोन मिला रखा था? फोन किसके पास मिला रखा था? अपना वो जो रिश्तेदार नहीं है अभी, मनदीप का रिश्ता करया है। अच्छा। उनके पास फोन मिलाया था। वो चौधरी साहब तो थे नहीं फोन पे, लड़के से बात हुई थी। उनको बोल दिया मैंने कि परसों आएंगे चाय पे और वहाँ दहेज की बात होंगी। क्यों, क्या बात है? नहीं, कुछ नहीं। टेंशन? मैं तो वैसे ही आप नहीं चलना साथ में, ठीक है? मैं भी? हाँ, क्यों? आप चलोगे, साथ में होगे तो बातें भी होंगी। मैं ये सोच रही थी कि नई नई रिश्तेदारी है, ऐसे फोन करना अच्छा नहीं लगता। मैं एक बात बताऊं तन्नै, रिश्तेदारी चाहे पुरानी हो और चाहे नई हो, बात जो भी हो खुल के होनी चाहिए, आमने सामने बैठ के। बात तो आप सही कह रहे हो, पर मैं ये पूछना चाहती हूँ कि आप उनसे दहेज की क्या डिमांड रखना चाहते हो? ये बातें वहीं होंगी, यहाँ मैं आपको कुछ नहीं बता सकता, ये भी मेरी मजबूरी है, ठीक है? और कुछ, कोई सवाल? नहीं, और तो क्या पूछना, आपने जो फैसला ले लिया है वो सही है। बस भी तो, मैं जो फैसला लूंगा वो गलत नहीं लूंगा, फैसला सही लूंगा, सोच समझ के लूंगा, ठीक है? और अब आपने कोई काम है तो काम कर सकते हो आप, मेरे को भी इजाजत दो ताकि मैं भी अपना कोई काम निपटाऊं, क्योंकि मेरे बहुत काम में बाकी पड़े हैं। ओके? ओके। ठीक। दे, पानी पी लिया, गर्मी मर दे है। हे भगवान, कुएं देख ले, इस कैंपर का चिपटा रहा सै। कैंपर का चिपटा रहा, पानी भी कोनी पीण दे के? कितना पिया कर, खेल में पी लिया करे। तने बेरा खेत में कितना काम करके आया हूँ, 2 किल्ले ही नाली से मार के आया सूं, मारण लग गया बातां ने। ओहो, दो नाली काढ़या, परबत कोनी तोड़ के आया। दुनिया के लोग काम करे हैं, तू के घणा कोनी करदा? हाँ, तन्ने तो नुए लागे सै, 2 किल्ले नाली नुए कोनी बने, काम करके देख, कस्सी ले, दोफारा बेरा बैठ जा। पापा, पापा, दीदी के ससुर का फोन आया था। के कहे बेटा, फोन आया था? के कहे थे? बेटा, के कहे थे, वा बता तू। मम्मी, वो ऐसे बोल रहे थे, मंगनी से पहले नहीं है, मीटिंग रखेंगे। मीटिंग? अरे मीटिंग क्यां की? मम्मी, वो एक दूसरे रिश्तेदार आपस में बैठ के चाय नहीं पीते और बातें करेंगे दहेज की। हाँ, दहेज की? हाँ, हाँ पापा, और वो परसों आएंगे। शानी। ना तो, पहले मेरे तो मन में शंका थी या, इतना बड़ा घर का रिश्ता, इतने पढ़े लिखे, हर म्हारा सब बावली बूच कुणबा का रिश्ता बना कोना। मेरे मन में तो तालमेल पहले लाग रही थी। शानी, या बात पहले तो कोनी बताई, ये भी एकदम बताई सै, बता। कड़े तै दहेज देवांगे, के बेचांगे, हैं? सही कही सै बड्डे स्याणा ने, घणा बड्डा घर में जा, अर बड़े बड़े पूड़े खा, अर जो छोटा मर अपना बराबर का देख ले ना, तो उसने भय ना आवे। अर इब के बनेगी, पक्का भी कर दिया। मुश्किल काम हो गया स्याणी यो तो। अर रिश्ता यो छोड़्या भी कोन जा, सब बढ़िया रिश्ता सै, लेकिन दहेज कड़ तै ल्यावांगे? अर दहेज तो स्याणा, आपां अपनी औकात तै फालतू देवांगे, पर उनका तो न्यू कोनी बेरा ना। वो के बेरा के सोच रहे हों, अर के बेरा कितना के देवेंगे। कदे उनका घणा बड्डा ठाडा न्यू जुगाड़ लागदा हो, मोटा दहेज देंगे, तो अपणे धोरै तो कोनी बना स्याणा, मुश्किल हो जाएगी जो यो रिश्ता टूट गया तो। स्याणी, तू चिंता ना करे, मैं अपनी बेटी खातर चाहे किम्मे करणा पड़ो, लेकिन एक बात बता, रिश्ता करया जिब तो उनकी कोई मांग कोनी थी, या अचानक ही मांग कड़े तै आगी दहेज की? स्याणा, उननै पहले जमा ए जिक्रा ना करया के दहेज का? जमा ए जिक्रा कोनी करया, वो तो इसे सुथरे बतलावैं थे। अर न्यू बोल्या जी, हम तो राजी सां, अर म्हारै लड़की पसंद है, किम्मे नां ए कोनी लिया। तो इब उनमें इसा के बड़ गया? अर यो परसों का दिन मन्नै तो शेर बरगा लागै सै, के बेरा के मांग कर ले। स्याणी, मन्नै तो चिंता होगी, ठाडे घर के सैं, बेरा कोनी गाड़ी मांग ले, के मांग ले, इब के बेरा किसे का मन का। स्याणा, किमे न किमे जुगाड़ तो कर। स्याणी, जुगाड़ तो करणा पड़ेगा। देख, यो रिश्ता तो मैं छोड़ूं कोनी, छोरी तो ब्याहूंगा इनकै। देखी जाए के मांगेंगे वह, परसों बता ए देंगे फिर आके ना। ना, ना, किमे थोड़ा बहुत फोन फान करके, किमे थोड़ी बहुत तो राजी खुशी की और तरीका तै बात करके देख ले। उस तै बात तो ठा ए जा सै माणस की। हाँ, किसी के करै है वह। मेरी बात सुण स्याणी, ढाल की बात फोनां पे कोनी होया करै सै। आवैंगे जिद्दे बतलावांगे उनतै अर कह द्यांगे, भाई देखो जी, म्हारा तो यो यो ब्योंत सै। ब्योंत, ये तो जिब गीत गावांगे ना, जिब आगले पहले आपणी बतावैंगे, उस पाछै तो रांडी रोणे रोवांगी किमे अपणे घर के, पहले आएगा गीत गाण लाग जाइए। मेरा तो काळजा लिकड़ण लग गया स्याणी, के करूं मैं? मेरे तो समझ में कोनी आ रही। बस आड़ै सी काकी न्यू हो जा सै, दहेज दहेज मांगणी आदमी मिल जा ना, तो न्यू सोचै बेटी घर में होणी ए ना चाहिए। अर सुथरे घर बार मिल जा, अच्छे हाथां पर राखणी है, तो न्यू हो जा चाहे बेटी 10 हो जाओ घर में, अच्छा परिवार मिल जा, और जीवन सुखी हो जा। और दहेज मांगणिया के स्याणी, किम्मे मुंह पाड़ के कह दे, अगला ब्योंत सै ना सै, वो किम्मे कोनी देखै। ठीक सै, मेरा तो जमा जी बैठा जाण लाग रहा सै। तू न्यू काम कर, किमे न किमे किसे के कानी बाती बात घाल लिया, बेरा पटै किमे। मैं जाके आऊँ, संजय पंडित जी पै जाके आऊँ सूं, और उसनै कह के भी आऊंगा, बाकी किमे हाथ तळै रपिये राखिए, जरूरत पड़ जाएगी। ठीक सै, किमे तो करणा पड़ेगा। पहले कह देंगे ना, फिर टेम पे मिले ना मिले, अर पहली कौड़ी है ना, ठीक हो सै। ठीक। तू कोई बात कोनी, चिंता ना कर, उन्नै आण दे, बैठ के बतलावां, के कह सै वह। चिंता तो सै स्याणा, अर बेटी भी लपेटणी सै, दोनों ए काम करणे जरूरी सै। दिक्कत तो मन्नै भी सै, कोई ना, मैं जाके आऊँ सूं। जा, तू काम कर ले किमे, अर उसनै ना बताइए, छोरी नै किमे बात ना बताइए। ना, ना, बावली सूं के। हाँ। उसनै बाळक नै क्यों चिंता करवाई? बस। के बेरा के के मन में आवैगी बाळक के। हाँ, कित्ते जिक्रा नहीं करणा है, ठीक सै ना? ठीक सै। हाँ, मैं जाऊँ। हे भगवान, बेटी दे तो धन दे घणा सारा। ले भाई, तड़के शाम में तो दिल्ली खातर लिकड़ जा तो सही रहेगा। और वो काम भी बन जाएगा। अशोक। काका राम राम। राम राम बेटा, के करे है? के करूँ था, बस आज खाली रह गया। अच्छा। तो दिल्ली जाने की सोचूं था। बेटा दिल्ली तो चल्या जाइए, मैं तेरे धोरै एक काम आया था। के काम आया था बता? किमे रुपया की जरूरत थी। किमे रुपया की जरूरत थी? हाँ। इब सी तो तने कोई जरूरत ना पड़ी सै, तने 8-7 महीने काट दिए, आया ए कोनी सै जमा। बेटा इब जरूरत पड़गी, अर तने बेरा ए सै, मैं तो ले दे तेरे पै ए करया करूँ। वा तो बात सही है, पुराना कार व्यवहार सै। हाँ, और पूरा तेरे टेम पे है ना, दे दूँ भाई तने, मेरे व्यवहार का तो बेरा ए है। बस काका, तू कितने के ले सही सै, 5-4 हजार रुपया, हद सै खींचे 15,000 रुपये तने लिए सांस लगे, हैं? बेटा, ये 5-4 हजार की बात कोनी। तो? फालतू रुपये चाहिएंगे। फालतू और 50-60 ताईं गांठ कोनी बता। अरे 50-60 भी कोनी, कम तै कम भी 5-6 लाख रुपये चाहिएंगे। 5-6 लाख रुपये चाहिए? के बात है, भियानी प्लाट लेगे? बेटा, प्लाट कोनी लेंदा, कोई जरूरी काम सै, अर जिद आंट में आया सूं मैं तो। काका, इसा कौन सा काम आ गया? मन्ने भी तो बेरा लागे, कौन सी जगह लगावे ये रुपये तू? बेटा, या बात तो तने पाछे बताऊंगा, तू रुपया जुगाड़ कर दे। अर एक बात और, तड़के चाहिएंगे रुपये तो। रुपये तो मिल जाएंगे काका, पर कोई दो नंबर का काम तो ना करे, कदे किते कंपनी में फंसांदा हो तू। अरे ना बेटा, तन्ने किसा लागूं, मैं जमींदार आदमी सूं, किसे कंपनियां में लगाऊं था। बस मेरी बात सुन, तू न्यू सोच ले, तेरा काका आया सै ना, तो ना ना करिए तू। कोई बात नहीं, तन्ने रुपये मिल जाएंगे, ठीक सै, सांझी आऊंगा मैं घर नहीं, अर पुंचा आऊंगा तन्ने। बेटा, यो काम साध दे मेरा, तेरा भगवान भला करेगा। फिर न्यू बता दे, उल्टे कितने दिन में देगा? उल्टे मैं तावळा ही दे दूंगा, फसल लिकड़ेगी ना, जितने घर में तार दूंगा, थोड़े बहुत रहेंगे ना, तो मैं फिर पाछे दे दूंगा। देख काका, घणा दुख तो पाई है ना, ठीक सै, एक बार में, दो बार में, तीन बार में, पांच बार में, थोड़े थोड़े करके दे जाइए, और घणा परेशान ना करे। क्यों, तेरा छोरा भी तो पढ़ा लिखी करे सै, उसमें भी तो रुपये चाहिए तने। बेटा, तन्ने तो सारी बातां का बेरा ए सै, हैं, फिर मेरे पास ज्यूं ज्यूं होंगे ना, ज्यूं ज्यूं दे दूंगा, तेरा उलाहना कोनी करूँ। कोई बात कोनी, फिर एक बात किसे तै ना बताइए तू, ठीक सै? हाँ। अगर तू 5 लाख रुपये ले है ना, हाँ, तो तेरे खातर कोई ब्याज कोनी। देख, किसे जिक्र ना करिए ना इस बात का। ना बेटा। मेरे ब्याज ना लेवो। ना देख, मैं ब्याज भी दे दूंगा, मेरा ब्योंत सै ना, मैं ब्याज भी करके दूंगा तन्नै, या बात ना मानना तू। काका, न्यू कह्या करें हैं, रुपये ब्याज नै कोनी, रुपये लिहाज नै होया करें हैं। अर तेरी इज्जत सै गाम में, ठीक है, अर तेरे कन के ब्याज लूंगा मैं? कुण सी मेरी नैया पार उतर जाएगी तेरे कन ब्याज लेके ना? अर ठीक सै, मैं आ जाऊंगा घर कानी, अर तेरे रुपये पहुंचा आऊंगा। या तो बेटा तेरी बड़ाई सै, हैं, बाकी न्यू है, देख समूले तो मैं भी कोनी लूं, किमे थोड़े बहुत तो दूंगा। ठीक सै, सरधा समान तू पाछे किमे करे वो कर दिए। हाँ। देखिए जाएगा। तू मेरे वक्त पर काम आओगा, तो भाई मेरा भी फर्ज बणै सै। काका, एक न्यू कह्या करें सैं, गाम में कोई कोई सीधा माणस होया करे सै, अगर जो कार व्यवहार नै अपणा सावळ राखे सै, नहीं तो खा पी के तो देश मरे सै। भाई, न्यू कहा करे, लेके दे दे, करके खा ले, उस तै कौन जबर हो सै? तो भाई, ले हो ना, तो अगले का देणा भी चाहिए। ना। अर मन्नै तो शुरू तै लिए है ना, तो अगले के होंदे दिए सैं भाई। ना, सही है। अर मिल काकी ठीक सै ना? हाँ, सारे ठीक ठाक सैं भाई। बढ़िया सै सारा। तू आवै भी कोनी, तन्नै टेम में कोनी। काका, करदा हूँ। मेरा तो ए मधु ए, ये भी बावली आंदी है कॉलेज में तै, सो जा सै। हाँ माँ। आए बेटी, तेरी नींद ए को उतरै ना। माँ, तन्नै बेरा, कॉलेज में जाऊँ तो थक जाऊँ, आऊँ इतणे। ले, थक तो जाए सै, फिर थोड़ी बहुत बार सोया करे। देख, एक माखियां भरनाट हो रहा सै माखियां का। एक ही घंटा तो होया है, कोई बात नहीं, मैं मांज दूंगी। अच्छा, एक काम करी, देख, चाय बणा के पी ले तू भी, अच्छा, अर चाय पी के अर सारा आलकस दूर हो जाएगा। अर देखे, वो लत्ते पड़े हैं बाथरूम में, तेरे अर मेरे, उन्हें धो ले बेटी। माँ, मैंने सोचू थी दो चार दिन के इकट्ठे हो जाएंगे, मशीन में ही धो लूंगी। ए बेटी, क्यों बिजली फूके, मीटर चलेगा, बिल आओगा, थोड़े बहुत खर्चा तै डरया भी करो। गेरा सरफ अर बाल्टी में डबो दे, थोड़ी बार में मार मार साबण अर निचोड़ निचोड़ सुखा दिए। या तो माँ सही कहा तू, अर मैं नू और कहूँ थी, थम इब मेरे ब्याह की तैयारी करण लाग रहे, या के ठीक सै इब? हाय बेटी, न्यू कहा करें, स्याणी बेटी हो जाए ना, घर क्यां नै बाहर ना होया करें, बाहर क्यां नै हो जाया करें। माँ, मैं नू कोनी कहंदी, मैं ज्यां तै कहूँ, पाछे से अपणे इतना नुकसान हो गया, अर फेर ऊपर तै ये खर्चे होंगे, तन्नै बेरा ब्याह के नहीं हो जा सै। बेटी, वा भैंस मरी थी ना, जिब घणा ही धोखा लग गया था, पर वा ही बात सै, वा म्हारे कर्म सैं, जो म्हारे लिख राखे सैं। पर तन्नै इसी इसी बातां की चिंता करण की जरूरत ना सै, तेरा बाबू आप करेगा सब किमे। माँ, बाबू बेचारा के के करेगा? बेटी, करणा तो पड़ेगा। अर बालक चिंता क्यां तै ना करेंगे? ए लाडो, न्यू सै, आज ना तो काल, ब्याहणी तो सै ही, हैं? Our new कहा करे हैं, स्याणी बेटी हो जा ना, जिब मानो तो सै ना, सुपने भी छोरियां के ब्याह के आया करे सैं। तो माँ, थोड़े दिन पाछे देख लियो ना रिश्ता, न्यू इतने दिन भी बावड़ जाएंगे। ए बेटी, रिश्ता तो पक्का भी कर दिया, हर किमे करया सै ना, तेरा बाप घर का मुखिया सै, सब किमे सोच समझ के करया सै। अर बेटी, तू चिंता ना करे, ठीक सै, हम आप तार देंगे किमे सिर भी होंगे तो, तू तो अपणा सुथरी ढाल अपणा सासरे चली जा बस। माँ, बोझ बन गई के मैं? हे बेटी, बेटी बोझ ना बणदी। अर छाती तळै तै काढण नै कत्ती भी जी ना करे बेटियां नै। बेटी तो बेटे तै भी घणी प्यारी लागै सै, पर ये चीजें इसी बणाई सै, हक जाम तो की, तू नू बता दे ना, थोड़े पढ़ा लिखा की, अर बेटी बस कर दो विदा। तो माँ, थोड़े दिन और रुक जांदे, थम के तगाजा कर रहे हो? बेटी, के और रह लेंदी मैं अपने घर। हाँ बेटी, फिर के घर नै कोनी आओगी, हैं? फिर भी माँ, जब तो फर्क हो जाएगा, जब तो अगले की मर्जी तै आऊंगी, अगले भेजेंगे जब आया जाएगा। ए बेटी, तै इतनी ना सोच। देख, तेरे बाप नै उन तो जबान कर और आण खातर भी इजाजत लेणी पड़ेगी मन्नै। बेटी, ये तो सबके ऊपर लागू हो सै, म्हारे ऊपर भी लागू थे, हैं? अर आवां सै बहू बोटली सब पे हो सै। तेरे पे कोई नया लागू कोनी हो यो कानून, अक भाई नया कानून सै यो, सासू ससुरे के कानून ने बराबर समझ लिए। सासरा आले अपणा हुक्म पे नचाया करें सैं। अर देख, तन्नै मैं बुला ल्यूंगी, मेरा जी करेगा जिब। अच्छा? ठीक सै माँ, तू के मानना है? बेटी, क्यूकर मानूं? तन्नै ना बेरा, जिब तन्नै मैं अड़ै तै विदा करके भेजूंगी ना, किस तरह रोऊंगी और किस तरह तेरे बिना रहूंगी। हाँ, तो इब रुक जा, इब ये टॉपिक ना छेड़ै, इब ना रोण लाग जाइए। सारा दिन मैं चाय बना ल्याऊं। हाँ, बना ले। बेटियां का तो धन ए। माखी भिणभिणागी राड़ तो। बेटी, मीठा पर माखी आया करे, बेरा ना किसने बनाई सी ये बना। बेटियां नै ब्याह दो, घाल दो, जब 10 दिन बेटी सासरे तै आ जा, तो पड़ोसी पूछण लाग ज्या, हाय कद जागी, रिश्तेदार पूछण लाग ज्या, के बात, कितने दिन हो गए थारी छोरी नै? अरे, के किसे का साग की कड़छी मांगण जा सै? पर ये समाज सै ना, जमाना, ये दुनिया की जीभ ना पकड़ी जा। बेटा मनदीप। हाँ मम्मी। तेरे पापा से तेरी बात हुई क्या आज? हाँ हुई थी, थोड़ी देर पहले साथ ही बैठे थे। क्या कह रहे थे? ना मम्मी, ऐसी कोई बात नहीं हुई, वही नॉर्मल बातें जो रोज होती हैं। बेटा, तेरे पापा ने तेरे को बताया नहीं, तेरे ससुराल चलना है कल। बेटा, कहीं बाहर मत चले जाना। बाहर तो नहीं जाऊंगा मैं, फिर ड्यूटी पे जाना पड़ेगा। ड्यूटी पे? एक दिन की छुट्टी ले ले, तेरे पापा को उनसे बात करनी है कोई जरूरी। तो मेरा क्या जाना जरूरी है? हाँ, जरूरी है, बातें हों तो सबका होना जरूरी है वहाँ पे। क्या बताऊँ, मुझे तो लगा था कि शादी में ही जाना मुझे। नहीं, तेरे पापा ने कोई, मतलब, उनसे चर्चा करनी है तो जरूरी है। मेरे को भी ये तो बताया नहीं कि क्या चर्चा है, बस बोला है कि चलना है वहाँ पे। चलो, जैसी पापा की आज्ञा। आज्ञा का पालन तो करना पड़ेगा। वो तो ठीक है माँ, वो तो ठीक है मम्मी। फिर एक बात बताओ, सभी का ये जाना जरूरी है? हाँ। तो ठीक है तो मम्मी। बेटा, खाना लगा दिया, चल के खाना खा ले। खाना, अभी भूख नहीं है। चल छोड़ इस बात को, तो ऐसा कर, बाजार जाके एक जोड़ी अच्छे से कपड़े ले आइए। मेरे पास कपड़े थोड़े हैं मम्मी। बेटा, कपड़े तो बहुत हैं, फिर वहां पे जाएंगे ना, तो मैं चाहती हूँ मेरा राजा बेटा बहुत अच्छा लगे। ओ तेरी का, चलो ठीक है मम्मी, ले आऊंगा। मैं समझ गया कि वहां पर जाऊंगा तो कुछ अच्छा पहन के जाऊं। हाँ। चलो ठीक है, तो आजा। सारे तो फूल झड़ गए, पता के कर ले। रवीना है। ये खा छड़ गया था। ताई राम राम। राम राम बेटी, के करण लाग रही सै? किम्मे नहीं, गले गले फूल से ये तारूं। ए बेबे, पाणी पूणी गेरदी रहा कर इनमें। ए ताई, मेरे जितने तो इनका कोई ध्यान रखता भी कोनी हैगा, बालकां की ढाल राखूं सूं इनने। ए बेबे, जिब्बे पौधे बण्या करें सैं। और सुणा, ठीक सै ना? हाँ, मैं तो ठीक सूं, तेरी सुणा। ना, चाह कोनी पींदी। तो कॉफी पीओगी? किसी कॉफी सै, तू भी बुढ़ी के लिए अच्छे मजाक करे सै। आए ताई, इस मजाक वाली कौन सी बात सै? मन्ने सोची जिस ढाल तेरी भाण दोनों टाइम कॉफी पीवे है, न्यू तन्ने आदत पड़ गई होगी। ए बेटी, मैं तो चाय की घूंट पिया करूं, अर वा भी पी के आई सूं। तो रोटी खा ले फिर। ना बेटी, के दूर तै आई सूं, मैं तो एक काम आई थी तेरे धोरे। हाँ बोल, के काम सै? आए, न्यू कहूँ थी, मधु के सूट सीमे, अर कई सूट सीमणे सैं। ए ताई, वा तो पहले मेरे धोरे चार गेर के जा री, एक के सीम्या है। बेटी, माड़ी तगाजे तै सीम दिए, न्यू सै, तन्ने तो वार सबेर करके ना पीसे दे द्यांगे, अर किते और सिमवावांगे, तो जाणे ए सै तू। तू पीसे की तो टेंशन करे है, बस मेरे तो टाइम ए कोनी, रुपया की भड़क कोनी। तेरे घर का काम बेबे मैं कर दूंगी, और तो के बताऊं? न्यू ही मधु कह थी, न्यू ही तू कह है। और कोई के ना करूं? सीम देंगे, के दो चार सूटां की तो बात सै। अर बेटी, तन्ने बेरा सै, मेरे तो बस सारी हाण दिन रात मन में न्यू कुलेट सा रही जा सै, मैं मधु ने सासरे भेजूंगी क्यूकर? सासरे? क्यूकर जी लागेगा? के बात, रिश्ता रास्ता कर दिया के? और ब्याह करांगे बेबे। हाँ, ये मैं तो मेरी ब्याह हूँ ना, जिब न्यू होया सै। ताई, टेंशन ना ले, सबकी बेटी जा सासरे, और थोड़े दिन रहे कुलमुलाहट, बाद में आदत पड़ जाए। तू मन्ने देख ले, ये मैं जाऊंगी म्हारे गाम, तू तो देखे मन्ने। बेटी, मन्ने तो न्यू लागे सै, मन्ने तो आदत पड़े ए कोनी। तितली सी कदे नू ने, कदे नू ने, सारा दिन हांडदी दिखी जा। मैं कोनी, अपना महीना 20 दिन में बुलाती रहिए, और ना जी माड़ा कर, इब तू नू जी माड़ा करेगी तो वा फिर। अरे ना तड़के मन्ने उठण दे, आपे काम का लागी रह सै। अरे बेरा ना बेटी, जणू तो कालजा लिकड़न लाग रहा सै मेरा तो। ताई, सबके माँयां के नू ही होया करे, और बाद में माँ नू कहन लाग जा सै, "ए बेबे, थारे घरां ए अच्छी लागो सो, उरे ना आओ।" हाँ बेटी, तू ठीक कह सै, मैं तो मेरे आली भूल ए गई। म्हारी माँ भी शुरू शुरू में तो इतनी रोया करदी, नए नए आंदे जांदे जी, अर इब न्यू कह दे सै, "ए बेबे, अपना घर भला हो सै, बेटी का घर तो सासरा ए होया करे।" अर मैं भी यही बात कहूंगी, स्याणी बात कह भाण तू। चल ताई, इब के उरे बैठी रहोगी भीतर ने, और तेरी उस भाण ने समझाइए। देख ले, जो मैं शुगर के परहेज कोनी करे, मैं तो आज बर्तन धोऊं, मन्ने खुद देखी झांकी माँ तै, रसोई में जाके चीनी के फाके मारे थी। हे बेबे, वा का देखिए चटोरी सै, चाल कह दूंगी। ले भाई, गिण लियो रुपये, 1 लाख तो ये हो गए। बाबू। हाँ बेटा। किसे रुपये ले रहा है? बेटा, तेरा काम के कोनी। और सुन, ये 2-3 साल गुआरी बेची थी ना, उसके रुपये सैं, धरे थे, संभालने लग रहा हूँ मैं। तो इब के जरूरत पड़ गई, इतने क्यां तै काढ़ लिए ये? भाई, जरूरत का बेरा कोनी, कद पड़ जा जरूरत। तू काम कर ले ना, तन्ने बेटा तेरा काम का कोनी है। काम ए करूँ थी मैं तो, इब तू गिणता देख्या तो मखा ले पूछूं। कोई बात कोनी बेटा, गिणने रुपये तो संभालने पड़े, इतने एक सैं घर में, हैं, किम्मे भी काम आ ज्या। ना, न्यू तो सही बाबू। हाँ। गिणवाऊं फिर? ना, गिण लूंगा मैं बैठा बैठा, और क्या करूंगा, गिणूंगा। चाय पाणी किमे बणाऊं? हाँ, चाय बणा ले भाई, इतने चाय पी लेंगे। बणाऊं। ठीक सै। बता, छोरी आगे के बताऊं, छोरी आगे तो बताणी ए कोनी। अपणा पहले ए करके राखूं जुगाड़, बेरा कोनी तड़के के मांग ले, के कह दे। जो हाथ में हो ना रुपये तो दिक्कत कोनी आवे, अर ना तो बेइज्जती होंदी बार लागे आजकल। ले धर तो दिए, ये तो 1.5 लाख रुपये सैं, तो के होगा? अशोक के जाणा पड़ेगा। क्यूकर चिंता सी में हो रह्या सै? चिंता तो सही स्याणी, मेरी बात सुण, घर में रुपये संभाले 1.5 लाख सैं, इन तै के होगा? अर रात रात बीच में सै, तड़के तो वो आए जांगे। फिर इब के होगा? इब के, अशोक ने कह के आया सूं 5-6 लाख रुपया की। मखा बेटा, तू साध दिए। न्यू बोल्या, के करां? मखा भाई, करड़ी आंट लाग रही सै, मैं बताई कोनी उस ताईं। फिर 5-6 लाख रुपये वो दे भी देगा तो काम चल जाएगा के? इब स्याणी वो आके बतावेंगे जिद बेरा पाटेगा, लेकिन अपणा काबू सच्चा तो रखां एक बै। सही कह सै। हैं? पर जितनी बड्डी रात हो जाएगी यार। रात के। के बेरा कितने एक सवाल उठैं सैं दिमाग में, के होगा, के ना होगा। बेटी के माँ बाप ने तो उए नींद कोनी आवे, हैं, और या चिंता और होगी। मेरे तो स्याणी कित्ते जी कोनी लाग रहा, बस घबराहट सी हो रही है। उसने न्यू कह दिए ना कि भाई थोड़े बहुत और जरूरत पड़ सके सै, हैं, तो वो तो कर भी देगा, उनका तो हाल सै। स्याणी उसने कह के आया सूं, मखा 5 लाख तो इब दे, और जरूरत पड़ जाए तो बोले और ले लिए। और फिर बोले एक बात और, ब्याज कोनी ल्यूं। मखा तू म्हारी आंट में काम आओ तो भाई देख, जिसा म्हारे तै ब्याज बनेगा ना, वो मैं दूंगा, न्यू कह के आया सूं। देख, यो छोरा अशोक भी किसा कामल सै बेचारा, हाड़ी आंट में फट देसी काम आ जा सै। वाए बात सै, पीसा भी इसा होना चाहिए जो किसे की आंट काढ़े। ठीक है स्याणी, अशोक बहुत भला छोरा सै। अर मैं तो संजय धोरै गया, उसने तो हाथ खड़े कर दिए, बोले मेरे पास तो कोनी रुपये, और दुनिया भर के रुपये ले रहा सै। नीत तो कोनी। हाँ। मैं भी मधु के सूटां खातर जाके आई सूं रवीना धोरै। अच्छा। मखा सीम के तैयार कर देगी, पांच सात सूट तो बाळक पै होणे चाहिए। बिल्कुल। और जाके बदलण नै। और अपनी तैयारी तो होणी चाहिए। ये ले लुगाई पताई आली तैयारी तो मैं सारी कर लूंगी, पर यो तू एक बार इंतजाम कर ले पीसे आला। इंतजाम कर राख्या, कह राखी सै, इब जाके ल्याऊं सूं। और देख स्याणी, बेटी के माँ बाप की उरा हार हो जा सै, हैं? देख, माँ बाप के कोनी करदे, बेटी जामै, पढ़ावां लिखावां, ओड़ जोड़ कर दे सैं, लेकिन आजकल ये बेरा कोनी के प्रथा चल रही सै, और बेटी भी दो और धन भी दो। चलो, जो लिख राखी सै वा देखी जाएगी। और मैं बताऊं के बात एक कब आओगी स्याणी, इनकी मांग पाओगी उनकी। तो मांग बिना तो यो प्रोग्राम ए कोनी रचै। कई आदमी तो सीधे बोल दे सैं, कह दे बिचौलिए का हाथ कुहा दिया करें। अर ये वो प्रोग्राम का नाम ले दिया वैसे। और फिर खड़े अंट कह दी, पहली देखण गए ना, जिद बता दिया ना, तो आंट कोनी थी। इब तो 2 दिन में बता के के कर लेंगे, अभी के हाथ पाथ उड़ा लिया। ले जो भगवान ना मंजूर होगा, वो हो जाएगा, जा जाया तावळा सा। ठीक सै, पण मैं मेरी तरफ तै कोई कसर कोनी छोड़ूं स्याणी, मैं जा सूं और लेके आऊं। ठीक सै, मैं अभी लत्ता गाबा तैयार कर दूंगी। हाँ, ठीक सै, कर ले। फोन दे मेरा, फोन क्यां तै खोसै है? तेरे को एक बात बताऊं? के बताओगा? दीदी, आपको एक बात का पता है? कल जीजा जी आपसे मिलने आ रहे हैं। तन्ने कौन बतावै था? और मेरे तै क्यों मिलण आवैं हैं? चाय का प्रोग्राम है दीदी, पता नहीं कौन कौन आएंगे। अच्छा, फिर तो मेरे तै पहला क्यों ना बताई तन्ने? मेरे मन में अभी आया कि अभी दीदी को बता दूं। आपको नहीं पता था क्या? मन्ने कड़े तै बेरा हो था, कोई बतावै जब तो बेरा पटेगा। आपके पास जीजा जी का नंबर नहीं है क्या? ए बावळा हो रह के, मैं जीजा का नंबर लेकर के करूंगी? शादी के बाद तो आप दोनों को एक साथ रहना है, आपको नंबर तो ले लेना चाहिए था। ओ अंग्रेज, दो अक्षर के पढ़ लिए तने, नुए कोनी बेरा किस तै के बोलण लाग रहा है। दीदी, मेरे पास नंबर है, दूं? भाज ले यार, तै नहीं तेरा नंबर बना दूं मैं। चल जा, बेअक्कल का। ये सारे इसे घर में पैदा होने थे के? अर मेरे तो एक बात समझ में ना आई, ब्याह तै पहले उरै आण का मतलब ए के बणै सै? इसा के काम हो गया? के बेरा। अनीता, के कर रही तू? हाँ जी। यार, शर्ट ले आई के? मैं यार शर्ट सारी ढूंढ ली, मिली ए कोनी कहीं। आपने कोई सामान कभी टाइम पे मिला है के? एक बात बताऊं, ये तो ठीक है कि आप मेरी जिंदगी में हो, नहीं तो मेरे ख्याल में मेरा क्या होता? क्या होता? मैं ना तो कोई और होती। नहीं, नहीं, ऐसा कुछ नहीं होता। छोड़ इन बातों को। मैं ये कह रहा था, वो तेरा लाल अभी तैयार होया कि नहीं? नहीं, फिर हो रहा तैयार। लेट हो जावांगे यार। वो बोल रहा कि मेरा मन नहीं है मम्मी जाने का, आप दोनों चले जाओ ना। उसको समझाते हैं, ऐसे नहीं करते बेटा, जाना पड़ता है। रिश्तेदारी में आएंगे जाएंगे, तब तक तो आपस में एक दूसरे का पता चलेगा। मैंने तो उसको बोल दिया, आप बोल के देख लो। क्या यार, मैं बोलूंगा तो फिर वो कहेगा कि आप गुस्सा करो। आपकी बात अच्छे से समझता है वो। अच्छा? हाँ। ये तो आपको वहम है। आप समझा करो मेम साहब, आपको पता नहीं है, माँ की जो बात है ना, बेटा बहुत अच्छे से समझता है। अगर आप प्यार से बात करोगे ना, तो पापा की बात भी समझेगा। अरे वो क्या समझेगा, जब उसकी माँ ही हमें नहीं समझ पाई आज तक। अच्छा? और क्या? कब नहीं समझा आपको? तो समझा होता तो अब तक ये शर्ट मेरे जिस्म पर होती, हाथ में लेके नहीं खड़ी होती। ये लो, पहन लो। अच्छा, मैं ये कह रहा था, थोड़ा बहुत ख्याल रखा करो हमारा भी। अरे कम से कम सर पे बाल नहीं है तो क्या हुआ, कम से कम तेल तो लगा सकते हैं सर पे। याद नहीं रहा, अभी लेके आती हूँ। क्या है यार, तुम भी लापरवाही से काम लेती हो। अब मेरे को पता लग गया ना कि वो बेटा जवान हो गया है, हस्बैंड की कोई जरूरत नहीं है। अच्छा? और क्या? बेटा बेटे की जगह है और हस्बैंड हस्बैंड की जगह। अच्छा, हमारी कुछ वैल्यू है? हमें तो पता नहीं था, हम तो भूल गए थे। अजी, मजाक तो छोड़ो, मैं ये कह रही हूँ, वहाँ पे जा रहे हैं ना, तो वहाँ पे फ्रूट वगैरह भी लेके जाना है क्या? अरे, वो मेरा काम है, आप सिर्फ गाड़ी में बैठो और मेरे साथ चलो। अच्छा, अब ऐसा करो, चलो आप। अभी कैसे चलूं? नाश्ता बना रही हूँ, खा के चलते हैं। अरे यार, क्या करूं मैं, मेरा क्या हो सकता है? कुछ भी नहीं हो सकता। क्यों? क्यों? अगर आप नाश्ते की याद नहीं दिलाते तो मैं तो शायद भूल जाता। अच्छा, आप भूल सकते हो, मैं नहीं। हाँ, इसी बात की तो मैं कायल हूँ आपके ऊपर कि आप खाए बगैर मेरे को घर से निकलने नहीं देते। अच्छा। और अब, हाँ। अब मक्खन लगाना छोड़ो, मैं ब्रेड नहीं हूँ। अरे, आप ब्रेड होते तो शायद अब तक खा चुके होते, मगर आप प्लीज तैयारी कीजिए, तब तक मैं कोई जल्दी तैयार हो लो आप। अब तैयार क्या होना है, बस और क्या? फिर भी आप बहुत टाइम लगाते हो। अरे, लड़के की ससुराल जा रहा हूँ, मेरी ससुराल नहीं है। कैसी बातें करती है, क्या कमी है? हीरो हूँ मैं? नहीं, कोई कमी नहीं है। अच्छा ठीक है, तू नाश्ता तैयार कर, मैं भी आता हूँ। मनदीप, हेलो, मनदीप। हाँ पापा। बेटे उठ जाओ। क्या बात है बड़े मियाँ, चलना नहीं है क्या? पापा, चलना तो था, लेकिन कोई मजबूरी हो गई। मजबूरी होगी? हाँ। अरे, क्या मजबूरी होगी ऐसी? देखो बेटा, मेरी मीटिंग है इमरजेंसी। क्या यार, मीटिंग है? हाँ, शाम को ही फोन आ गया, अब जाना पड़ेगा मुझे तो। मीटिंग कितने बजे है? 3 बजे की। 3 बजे है? हाँ। तो 3 बजे तो वापस। मेरे से नहीं आया जा, 3 बजे वापस घर पे आएंगे, फिर कब गया मैं, कब मीटिंग होगी? अरे, एक बड़ा प्रोजेक्ट मिलना है, हाथ से निकल गया तो बात खत्म हो जाएगी। बेटा, वो बात तो ठीक है, मगर आपका चलना बहुत ही जरूरी था। अब देख ले तू, कितना जाना जरूरी है। अच्छा, मेहता साहब के साथ है? हाँ। वेरी गुड, क्या बात है बेटे, ऐसे ही काम करते रहो। कोई बात नहीं, वहाँ तो मैं चला जाता हूँ। 2 करोड़ का प्रोजेक्ट है, हाथ से निकल गया तो बात खत्म है। नहीं बेटे। अरे ये वो काम तो आप भी निकाल लोगे। वो मैं निकाल दूंगा। और दूसरी बात, मैं कोई अनपढ़ थोड़ा ही हूँ, मैं भी समझता हूँ मेरे बेटे की मजबूरी है। अब आपकी पसंद है, मेरी पसंद। छोड़ो बेटा, ठीक है, करो आराम। अच्छा, एक काम करना है, मैं और तेरी मम्मी दोनों जा रहे हैं साथ में, ठीक है? और जाओ, लेकिन एक काम जरूर करियो। क्या? अपनी साइड से कोई मांग मत करियो। अरे, वो मेरा काम है, वहाँ क्या करना है, क्या नहीं करना। हाँ, दूसरी बात, वो जो काम वाली है ना, आया, वो आएगी और उसको 7000 रुपये देने हैं। वो कल मांग रही थी मेरे को, फिर मैंने कहा था मैं निकलवा के मैं तो निकल जाऊंगा पापा, आप ही देखो आके। अरे, वो बेचारी गरीब औरत है, वो कहाँ भटकेगी? ठीक है, उसको दे देना बेटा, ठीक है ना? रेस्ट कर लेता हूँ, थोड़ी देर जाना है मुझे। हाँ, ठीक है, आराम कर ले। और नाश्ता तेरी मम्मी ने बना रखा है, खा लिए। ओके। ठीक है ना, देख, लापरवाही मत करना। ठीक है, ठीक। ओके, बाय बेटा। हे भगवान, एक इस माणस का नू नी बेरा, कड़ै धक्के खांदा हांडै सै, नू बेरा रिश्तेदार आण आळे हो रहे सैं, घर नै पैटर्न पावै, हैं? हांडदा होगा किते बात लगांदा, अर मेरा जी की बीच री सै। ताई, ले, क्यां तै बड़बड़ावै है, दूध पकड़। हे बेटी, दूध लिए, के बड़बड़ाऊं सूं, इब नू देख, वो तेरे ताऊ का तो ठिकाणा कोनी, अर वो मेहमान आण आले सै, नू बेरा कोनी पांच आवेंगे, सात आवेंगे, कै आवेंगे। फिर क्या होगा, क्यों टेंशन ले रही है? आ जाएंगे जितने आवेंगे उतने, के अपणे जगह का तोड़ा थोड़ी सै। हे बेटी, जगह का तोड़ा तो कोनी, मैं कंबल ल्याई सूं पांच, हैं, अर कदे ज्यादा आ जा, हर दुकान पर तै ल्याई सूं बाणिए के तै। तो फिर बाणिए की दुकान के दूर सै, आवेंगे तो मेरे बरगी ने बता दिए, फोन करके मैं ले आऊंगी। ए बेटी, तमने तो के दुखी करूं थी। एक वो तेरा ताऊ देख, इसा मौका पै कड़ै चाल के जा रहा सै। अर रोटी टुक्का का अर सो साग पात किमे करा रे। काकी, क्यां तै चिंता करण लाग रही है? रोटी टुक्का का तो मैं करा दूंगी। और रही बात ताऊ की, उन्हें तो घर नै रहणा ही चाहिए। क्यों, मर्द माणस घर नै रहणा उतना ही ठीक रहे। बेटी, और किमे तैयारी तो मैं कर ल्यूं, बाकी ये मोटे काम हो सैं, वो तो रल मिल के बतला के होया करै सैं, हैं? सूना आदमी सै, कि वो ल्याई मैं कंबल, कम तै कम फोन करके नू पूछ ले, कै जणे आवेंगे, तो मैं उतने ले आंदी। तो क्या होगा ताई, ना टेंशन ले, और मैं जाऊँ, डांगरां का काम रह रहा है, और आ जाऊँ ना, मैं तो उधर फोन करवा दिए, काम कुम मैं करवा दूंगी। ठीक सै बेटी, रोटी टुक्का का तो करवा लेगी, किमे तो सहारा लागेगा, मेरे तो हाथ पाँव फूल रहे सैं। निरभाग, केरा कड़ै जा बैठ्या। ले, इस कुकर नै धो ल्यूं सूं। चावल चौल बणा दूंगी। के करण लाग रही है? तन्नै रोण लाग रही सूं। किस टाइम लिकड़ के गया था? क्यों बोलण लाग रही है? मैं काम जा रहा था। इतने दिन लग गया करै के? तन्नै नू बेरा सै, हाथ पाँव फूले पड़े सैं। तन्नै बेरा रपिये इकट्ठे करणा नू ए हांसी खेल सै के? हांसी खेल तो कोन्या, फिर कम तै कम नू तो देख ले, जब गैल तै आदमी आ जा, तो नू जाणै इनका तो कोई मर्द ना माणस ना। जिद्दे तो भाज्या आया सूं, चलो आए तो कोन सैं वे। इतना भी ना भाज्या करै, काम का टेम भी देख्या करै, कुण सा काम किस टेम करणा सै। किस टेम पर के करणा चाहिए, सारा बेरा सै, लेकिन तू कोनी मानै, तन्नै रिश्ते चाहिए बड़े बड़े, फिर दुखी तो होणा ही पड़ेगा। ठीक सै, इब मैं चावल चढ़ा दूं सूं कुकर मांज के नै। हाँ, चढ़ा दे। अरे मेरी बात सुन, चाय पाणी का ना पूरा इंतजाम राखिए, कोई कमी नहीं रहणी चाहिए। 1-1.5 किलो दूध तो अपणा धरया था, और 2 किलो देगी रवीना। चलो, ये तो बढ़िया हो गया। चाय पाणी तो सुथरी प्यावांगे। हाँ। और जाडा तो यो ही चढ़ रहा सै, अर के होगा? भाई स्याणी, वो तो आई बेरा पाटेगा, जाडा के दो रात होगी, मन्नै तो नींद ना आंदी। ठीक सै, ये सारे पीसे इकट्ठे करके ना और उस बैग में घाल ले छोटले में। हाँ, मैं धरूं सूं। हाँ, तू कर ले इतने काम। बेरा कोनी घणी देर लगा दी, आ जा ना, यो ताप सा उतर जा। सुणै है के? चाय पाणी की तैयारी राखिए, कुडाणी व्यास के हैं। तैयार सै। ठीक सै। ओ, हाँ तो। नमस्कार। नमस्कार जी, नमस्कार जी। आ जाओ जी। और कैसे हो? बस ठीक है जी, अपनी सुनाओ। बढ़िया है जी। कई बार लगा दी, मतलब कई देर होगी बाट देखदे नै। ऐसा है जी, जो बड़े वाला लड़का है ना, हाँ जी। उसको मीटिंग में जाना था। अच्छा जी। तो उसको मीटिंग में भेज के नाश्ता वास्ता कराए तब आए। हाँ, अच्छा जी। नमस्कार जी, नमस्कार। और कैसे हो? बढ़िया सां जी। चलो। पाणी की कहना है, मधु पाणी ल्यावा। इतनी जल्दी क्यों कर रहे हो? कोई बात नहीं, आए हैं, बैठे हैं, पी लें पानी। कोई बात कोनी जी, आए सो पाणी पियो पहली, फिर चाय पाणी, चाय बनवावांगे। ले लो, पाणी ले लो। लो, आप ले लो। और कोई लो, आप भी ले लो। बस पियो, आप पियो। और कोई तकलीफ तो नहीं है ना रास्ते में? ना जी, तकलीफ किस बात की? आजकल तो आपने पता ही है, घर पर गाड़ी खड़ी है। हाँ। स्टार्ट करो और पहुंचो। ठीक सै, चलो बढ़िया। और बेटा, ठीक हो? हाँ जी, ठीक। बेटा, चाय बना ले। नहीं जी, चाय बाद में पीवांगे, पहले जो मुद्दे की बात है वो होगी। कोई बात कोनी जी, बात तो होंदी रहेंगी, पहले चाय पी लो। नहीं जी, नहीं, बिल्कुल नहीं। मुद्दे की बात पहले और काम बाद में। अच्छा जी। हाँ। आपकी मर्जी जी, बताओ। आपको कोई एतराज तो नहीं है? ना, एतराज अगर कोई एतराज है तो पहले बता दो। ना जी, के एतराज है? बतलाण खातर आए सो, बात तो करोगे रे। हाँ, बाकी नू कहूँ जी, मैं तो एक बेटी का बाप सूं, मेरा जिसा ब्योंत सै ना, उस तै फालतू लगाऊंगा जी। मैंने ये तो बोला ही नहीं कि आप क्या करोगे क्या नहीं, पहले मेरी बात तो सुनो पूरी। क्यों? हाँ। गलत कह रहा हूँ मैं? नहीं, नहीं। कोई बता दीजिए के बात। मुद्दे की बात यह है जी, जो आप अपनी बेटी के कन्यादान में जो भी कुछ दोगे अपनी कमाई से, जो आपके पास है। मतलब जी, मैं समझा कोनी किमे। जो मेरे घर में बहू आएगी लक्ष्मी बनकर, वो किसी की कर्जदार ना हो। ना, कर्जदार ना हो? हाँ। तुम समझा कोनी जी मैं। समझे नहीं? हाँ। कहने का मतलब ये है, अगर आपके पास 1 रुपया भी देने के लिए नहीं है, तो मैं अपनी बेटी को घर से कपड़े पहना के ले जाऊंगा, कोई बात नहीं। अच्छा जी। हाँ। या बात है, मैं तो और किमे सोच रहा था। और क्या समझ गए थे? बस जी, बेरा कोनी के के विचार चालण थे मन में। ये तो बिल्कुल घबराए हुए हैं। वहाँ आवेंगे, नू कहते चाह पे बतलावांगे, के मांग करेंगे, के कहेंगे। कमाल करो जी, आप कैसी बातें कर रहे हो? अगर चाय पे बतलावांगे तो इसका मतलब ये है कि हम आपसे कुछ भी मांग लेंगे, हैं? ना जी, ना। हम तो न्यू डर रहे थे, घणे बड़े आदमी सैं, अर गाड़ी घोड़े के बेरा के मांग लेंगे, पर मर पड़ के अपनी बेटी के सुख की खातिर कुछ ना कुछ तो कर दे। नहीं जी, ऐसा कुछ भी नहीं है। मैं एक टीचर हूँ, बच्चों को शिक्षा देता हूँ, और गलत काम क्या खुद मैं करूँगा? और एक बाप जो अपनी बेटी का कन्यादान कर देता है, उससे बड़ा कोई धन नहीं होता। धन्य सो जी तम, इतने बड़े आदमी होके भी अर एक छोटी सी चीज मांगी, बस बेटी, और कुछ ना चाहिए। आप जिसे भागवान इस धरती पर हो ना, थे दुनिया की बेटी मरण तै बच जा, अर लोग कर्जा तै नीचे दबण तै बच जा, बस। बहुत बहुत धन्यवाद जी। नहीं जी नहीं, खाली धन्यवाद तै काम नहीं चलेगा। हाँ, और बताओ जी, के सेवा है? और मैं के बताऊं, थारे घर आ रहे हैं, कम से कम आप सोच लो, कुछ खाने के लिए तो हो जाए। अच्छा, आप तो मजाक भी करो जी। हम तो क्या बात है। डर रहे थे, मखा बेरा ना के कहेंगे। वाह जी, आपने है ना, म्हारी सारी चिंता मेट दी। म्हारे तो इतनी चिंता हो रही थी, बस पूछो ना। चौधरी साहब, आप कैसी बातें करते हो? आप और हम रिश्तेदार हैं, और रिश्तेदार का हक बनता है कि रिश्तेदार का दुख सुख बांट के। ठीक बात कहो जी। आप बरगे इंसान है ना, महान इंसान हो जाए ना, तो सबकी दुख चिंता दूर हो जाए, जिस तरह म्हारी चिंता दूर होगी। सुनो, हम सबके दुख तो दूर नहीं कर सकते, मगर अपने रिश्तेदारों के तो कर ही सकते हैं। ना जी, आपके विचार है ना, बहुत बढ़िया लागे हमने। और हम तो कम में काट रहे थे। क्या बात है। हाँ। चलो, बैठो। ताई। हाँ बेटी। आ ली के, आऊं थी। हाँ बेटी, रोटी राटी भी खा ली ना तो। अच्छा, फिर तन्ने मेरे ताई तो ना बुलाया कि मदद कर दूं मैं? ए बेटी, मन्ने अर मधु ने लायक की कर लिया था, मखा क्यों दुखी करी? इसमें दुखी करना क्यों था? आपां के दूर थोड़ी ना, अपने तो हाँ। ठीक सै, ये बुन तो मिलके और कासण में जाइए। ठीक सै। मधु के करे? मधु भीतर ही सै। ठीक सै, मैं देखूं। आ जाओ जी। चलो जी। अच्छा जी, कोई गलती हो है तो माफ करना जी। कमाल करते हो जी आप, बार बार हाथ मसोड़्या करो, अच्छे नहीं लगते। कोई बात नहीं, एक बेटी का बाप सूं जी मैं। ये जी, समधण का सूट सै, अर थारा जोड़ा सै, थोड़ा बहुत सोण शास्त्र हम भी करना जाणां सां ना। क्यों खर्चा किया जी आपने? इसकी क्या जरूरत थी? ना जी, आप नू क्यों कह रहे सो? खर्चा तो आपने करवाया कोनी, नहीं तो बेरा ना बेटी ब्याह में कितने के लाग रहा है, आपने तो जमा ए जोर कोनी आण दिया हमारे ताई। यो तो लेना पड़ेगा जी आपने। पुचकार ल्यो। चौधरी साहब, अभी आप कर्जे से मुक्त नहीं हुए हो। के कहो, बेटी के ब्याह में? ब्याह तो अभी बाकी है, बाद में देखूंगा, ठीक है? ठीक सै जी। ओके। ठीक है जी। हाँ, इब चिंता कोनी जी हमने। स्याणी, देख, ये बढ़िया आदमी सै। मेरा तो कति पसीना आ रहा था। अक इन्ने या बात कही थी ना, बस इब तो रह रहा सै काम बाकी। हाँ। उसे टाइम मेरे तो पायां तले की धरती लिकड़ गई थी। अक बेरा के कोई बात ना, इब चिंता ना करे, इब सारी चिंता मिट गई। हाँ। एक तो मेरे लाडू ने इसकी मनपसंद का तो किमे देवेंगी थोड़ा बहुत, जो अपना हाथ पल्ला का सै। हाँ। बस कर्ज करण की टाल कर देंगे। वो तो ले अपना फर्ज है, और अपनी बेटी तो मौज करेगी, आपां ने जम्मा चिंता कोन रहेगी। इसे समझदार आदमी सब ने थोड़ी मिल्या करे हैं। ठीक है। हाँ। ठीक सै बेटी। अरे यार, क्या करूं, मनदीप के पास कॉल करता हूं तो उठा नहीं रहा। अब, ओह सॉरी, दिमाग काम नहीं कर रहा। उसने बोला तो था कि पापा, मैं मीटिंग में हूँ आज, ध्यान ही नहीं रहा। चलो ठीक है, कोई बात नहीं, आ जाएगा अपने आप। ये लो फोन। ले आए क्या? क्या अकेले अकेले बातें कर रहे हो? अरे अकेले क्या बातें कर रहे हैं, वो मनदीप के पास कॉल कर रहा था, मेरे को ये ध्यान ही नहीं कि वो मीटिंग में है। भूल जाते हो आप तो। क्या बात है, तेरे दिमाग में कुछ चल रहा है क्या? नहीं। नहीं, कुछ तो बात है, बोल ना। अगर बोलोगी तो पता कैसे लगेगा? कुछ तो है। मैं तो ये कह रही हूँ। क्या? कि देखो, वैसे रिश्तेदारी तो अच्छी है, गरीब जरूर है। तो ये मेरे को बताने की जरूरत कैसे पड़ गई? मेरे को तो पता है। आपको तो पता है। घुमा फिरा के बातें क्यों कर रही? तो सीधा सीधा बोल, मेरे को क्या कहना चाहती है? नहीं, और तो कुछ नहीं कहना चाहती। और? और वैसे तो मधु भी अच्छी लड़की है। मैं तो ये सोच रही थी, पता नहीं आप वहां जाके क्या मांग लोगे। अरे, कैसी बातें कर रही है? जो उनके पास अनमोल हीरा था, वो मांग तो लिया मैंने। क्या? अनमोल हीरा? नहीं समझ पाई? नहीं। मैं एक टीचर हूँ और किसी ने कहा है ना कि हीरे की परख तो जौहरी ही कर सकता है, जो उसके घर में अपने घर बहू आओगी, उनकी बेटी मधु, वो हीरा ही तो है और क्या है? हाँ, ये बात तो सही है। और एक बात बताऊं, मैंने एक किताब में पढ़ा था कि किसी के घर से अगर हम बहू लेके आते हैं, लक्ष्मी, वो किसी की कर्जदार ना हो। अगर वो कर्जदार होगी ना, तो हमारे घर में कभी भी लक्ष्मी नहीं आएगी। यही सोच के मैंने ये फैसला दिया था। आपकी इतनी अच्छी सोच है और आपने मेरे को एक बार भी नहीं बताया कि मैं वहाँ पे क्या करने वाला हूँ। अगर मैं ये बात बता देता तो भाग्यवान, मेरे को माफ करना, आप औरतों के पेट में बात नहीं पचती, आप उनको बोल देते फोन करके। ठीक है? ऐसी कोई बात नहीं, और तो ये ऐसे ही कह देते। मैं सीक्रेट रखना चाहता था। ओ, मेरे से भी सीक्रेट? नहीं, आपसे सीक्रेट कहाँ, आपके सामने खोल दिया ना मैंने। चलो। है ना? अभी बताया ये तो। कोई बात नहीं, फिर अभी तो बता दिया। और आगे आप किसी को शिक्षा भी दे सकते हो ऐसे, ठीक है ना? हाँ। समझा सकते हो। एक टीचर की वाइफ जो हूँ। टीचर की वाइफ हो, और फिर आपका भी, हमारा सबका फर्ज बनता है। हमारी पूरी टीम की तरफ से आप सबने प्यार भरी मीठी मीठी राम राम राम। भाई, स्टोरी आपने देख ली है, स्टोरी के बारे में कुछ भी बताने की जरूरत नहीं, सिर्फ और सिर्फ आपने शिक्षा लेनी है, क्योंकि किसी की भी बेटी हो, बेटी अमीर की, गरीब की, सबकी बराबर हो है। और हर माँ बाप का पसीना आ जाए कि बेरा नी अगले के मांग करेंगे। तो भाई, पहले अगले की मांग सुण्या करो, और मांगण तै पहले है ना, अगले के बारे में सोच्या करो। जिसने बेटी दे दी, सब किमे दे दिया, किमे कोनी राख्या। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।